ए बाबू। हाँ सेमरंगा वाली गड़िया बसवा जात में से का भइल नहीं जात का हो ना गाड़ी उड़ी बंद बाड़ी सन सब यार वही बेरा से परेशान हो तनी यार। धान रोपल छोड़ के आइल बन बताओ कोनो गाड़ी उड़ी आते नहीं थी। अब स्टूडियो पर जाए अभी ले गाड़ी ना आइला है फोन कर कहत लान तो धान रोपल छोड़ के आइल बनी जाए खातिर बताओ हम केंगे जाई ये दादा कोनो केहू आ जेत में हमर भाई आओ लो केहू जाना आओ लो देखो तनी भगवान बारे ए भैया भाई तनी तो नहीं हमरा के स्टूडियो पर छोड़ देबो तोहरे से आदमी के साइकिल पर बैठावे नहीं हमरा साइकिल पर खेसारी लाल बैठेला कहत रे हमरा साइकिल पर खेसारी बैठल है और भाई रे केकरा करो कहीं कोनो और को रोका है तू कह के हमरा साइकिल पर नहीं रहुआ बैठेला अजीब हाल बा यार। गाड़ी ऐसन गाड़ी ना मिले उठाऊ के जिया हो बिहार के लाला मोबाइलवा बाजा त का रे फुलझरिया ही हमर। हेलो हाँ जान का हाल बा हो ठीक है बा आओ तरनु मिले करैला का भर के बनल बा तन दू गो ले लो खा के ओकरा बाद सेमरा वाला बसवा रोज आवे आज हमरा जाए के बात तो आवे ना रोडवा पर बैठ के थक हम गईनी रोडवा पर बैठ के थक हम गईनी कौनो हरानावा बजावे ना कौनो हरानावा बजावे ना। अरे आवलो ठीक बा रखो बस हम आ गनी हल्दी आवलो अब केहू जाना ये न तो बीच रहतो रोक ले आ कोहे कि हमरा के जब ले बैठा के ना ले चल बलो तब ले हम जाए वेंदा आज स्टूडियो जा कर चलो उतरा एकरा पूछ के बैठल हमार लंगड़ी टेढ़ हो गई बा हमार कमानी टेढ़ हो गई रिंग टेढ़ हो गई चाका में से धीरे धीरे हवा निकले लगल केकरा से पूछ के है कहाँ जाए के बेचारा भाई हमारा बाबा के बियाह में भैंस के बेच के पाड़ा के साइकिल दहेज दिले रहलो तू मर जाई पे बैठ गेला सब रंग टेढ़ हो गई गिरा अरे ये तो धंजीलाल हम हो ई काहे जे बैठे बना हो काहे बैठे गिरा दलो तो साइकिल पे स्टूडियो में जात रहनिया का भइल बा भाई हमरा साइकिल पे खेसारी लाल बैठल है ये को बैठ के तो गिरा दलसिया हमारा गाना गावे को। अरे काहे चिंता करत रह हम तरह कल अपना टायर बल से लिया के चल। अरे भाई चलो चल हेलो आओ तारुनु जिया हो बिहार के लाला तो हके खोजे छाती लबजी रे बेची खेलावे पसबजी रे तो हके खोजे छाती लबजी रे